सेठ। हा, हा। अंडेबाई कारभारी। वा, वा। सरपंच पटल्या हसन। हा। हा, बर। बाहेरगामी ते आजू हमार कविजन। हा। हरिभक्त परायण माणिक महाराज। हा। संतोष महाराज। वा। मंगल महाराज। हा। बंडू महाराज। हा। आशिष महाराज। वा। अनिल महाराज। हा। अशी जे बी काय आई आजू हमार से संत मंडळी। हा, बर। आशिष। हा। ये हमार जे मोतीराम छन्नू चव्हाण। हा, कारभारी। ई हमार तांडेरो कारभारी। जरूर। आणि म जगणो? हा, नायक। नायक। हा। आणि आज हमार सोबतेरो, हा, कारभारी चलेगो। जरूर। पण केवढा पुण्यवान छ। हा। जे कार्यक्रमे पर या। हा। 4 वाजे भजनेरो कार्यक्रम चालच। हा, नी। आणि असे संत, वा, आता जमावच। हा। कोणी काही? हा। कारण कोण पुण्य लागच। वा, वा। आणि पुण्यवान मामा चलेगो। जरूर। कारण आज तेरवीरो कार्यक्रम छ। हा, अच्छा भिया। जेना आज, हा, 13 दिन चले गे, वा, वा, काही हरकत छेनी। हा, बरं। कोणी कर? हा। रातभरेती नामदान छ। वा। सवारेरो अन्नदान छ। हा। आता केतो हूँ, हा, म मारे नानक्या से भजने सुरुवात करेवाळो छू। हा। कारण आबे लगू जे बोले, हा, खूप आचो बोले। मस्त बोले। अब आपण काही बोलेवाळ छा। हा। कारण आता केते हो लगेच आंगेरे कार्यक्रम सुरुवात करू छू। हा। सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबे मातोश्री की जय। रामेश्वरी रामराव महाराज की जय। चंद्र नाईक की जय। स्वर्गीय बळीराम महाराज की जय। ओ भाई सब संत की जय। भजन धारा थाळी बलम। काय शिवा? हा। झांज वाजन नगारा थाळी बलावतो न। तारी माया केनी कोनी कळी, माया तार निराळी। हाक मारू आजो हळिया ओ। रे मावसरी आळिया। कारण काय के? हा। काय के? वा, वा। शिवा। हो। काय के ना? काय के भिया रे? वागेवाळी। वाजा झांज नगारा थाळी बलावतो न वागेवाळी। शाबास। सारी दुनिया न पोसेवाळी, माया छ तारी निराळी। हाक मारू आजो हळिया ओ। चार थाळी, चार सवाळी। कारण जेना चराचरे माई वास करेवाळ। वा, वा। आदिमाया शक्ती। के? के? चराचरे वास करेवाळ। हा, बा। वा रे वा। आदिमाया शक्ती। शक्ती। हा, वा। आणि मग काय किदी? काय रे भिया? काय किदी तार नाव शिवा? हा। चार थाळी। चार थाळी। चार वाळी। शाबास। तयार किदी। ऊ वागेवाळ। आणि ऊ वागेवाळ। हा, बरं। कोनी काही? हा, भिया। कारण ओन बलाय। बलाय। आणि ओरे शिवाय गाडी आंग चालेनी। चालेनी। हा। साधू संत ऋषीमुनी जपी जपी बलाय। बलाय रे भिया। ध्यान किदे। हा। आणि जेने नंतर हा, कार्यक्रम सुरुवात किदे। कार्यक्रम सुरुवात किदे। हा। कारण के साधू संत ऋषी मुनी। करतानी, हा, तोन हम बलाय। वा। ई हमारो नानक्यासो कार्यक्रम छ। छ, आजो। पार लेजो। लेजो। परंतु प्रार्थना कीदे। वा, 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 वा। तार विनंती कीदे। हाव नी। हा, तार नाम शिवान। आओ भैया। जे आज हमारो मामा चलेगो। चलेगो। कोनी काई? मामा चलेगो। जे पाच बेटा छ। हा बा। पाच बोडी छ। शाबास। कोनी काई? एक बेटी छ। एक बेटी छ। हा बा। आवडा बडो मोटो परिवार छ। छोड देन चलेगो। छोड देन चलेगो। अतरा महाराज लोकूर फायदो करो। हा बा। हाव नी। काई फायदो करू? कतरा भले महाराज आये, छोरीन काई बल्ले जावाळ छ को? कोनी रे। ढेर मधु भ्या बला। हवा। लांबेती जायचं। हवा। ठाले थोडी जावाळ छ। कोनी, ठाले वाट लगावानी काई घबराय कारण हा, छे नी। कोनी का? मन काळजी कोनी पड री वा। केरो छु। वेगे मार्गन पेट्रोल पुरता हवा। हवा। हा, हा। कारण के छ, हा, तू आदिमाया शक्ती, एक सेवालाल महाराजेन। हवा। भक्ती दिनी। जन्मेन लाई। लाई या। आणि बंजारा समाजेर माई। हा वा। एक दिवो लगाई, दिवो। दिवो। कारण संत के मेले छ, ज्या कुळी को जन्म घ्यावा। हा, त्या कुळीचा उद्धार करावा। ए गोरमाटी। औ। सेवा भायारो गोरमाटी छी। छी रे। कोनी काई? बंजारा वंशेरो। आणि करंताणी। हा बा। बरो। हा बा। नाम ल। ल रे ल। कारण के छ। गदबे डोळा की लगान लगान। काई के? हा। काई के आशिष? हा। गदबे डोळा की लगान लगान। गदबे डोळा की लगान लगान। मारू तू दोन सेवा भाया। कारण काई के शिवा? गदबे डोळा की लगान लगान। गदबे डोळा की लगान लगान। काई के शिवा? ओ। काई के आपण? काई के भ्या? ए मोतीवाळा। ए मोतीवाळा। ए बेटो जीरा। आजो। हा। आऊ कोच नाही मोतीवाळो। आऊ कोच मोतीवाळो। मांडरो कोनी पैजामा धोतीवाळो। आवर। हा, मांडरोच कोनी निवू। सेवा भाया के गो शिवा। आओ। सेवा भाया को। गोर भ्या। आपण महाराज लोक के दिने। हा। रंगे रंगेरी क लागो। हा। बीमारी आय। आय। मनक्या चालतो बोलतो। हा, चलो जाय। मर जाय। अब सर्दी खांसी मुला जाय क लागो। कोनी काई? आंग केगो। आंगच केगो। आंग वेती महामारी। आंग वेती महामारी। अब वेगोच कोरोना। अब वेगोच कोरोना। हवा। कोनी काई? हवा। म्हणजे कोरोना माईती बचायला हमारो संत सेवालाल महाराज छ। आगाडी मुचका बोले लगाय। हवा। अब मनक्या लगारे छ। कोनी काई? हवा। कारण, हा। तारे नामेरो गुरु गायला। प्रार्थना किदे। वा। सेवा भायान प्रार्थना किदे। किदे भ्या। ए मोतीवाळा। ए मोतीवाळा। हमार नैया डगमगारी छ। एन पार लेजो। एन पार लेजावाळो तू छी। को धक्को मारजो। कोनी काई? हा। कारण साधू संत केगो ना। काई के भ्या? साधू संत केगो ना। हा। भजन पूजन लागो कशासाठी? हा, माणसाला माणुसकी येण्यासाठी. भजने कनेती मळच काई शिवा? काई भ्या? भजने कनेती आची वाते मळच। हा। भजने कनेती मनक्यान ज्ञान मळच। हा बा। भजने कनेती मनक्यान खूप वागणो कळच। ई कळच। हा, भजने कनेती रीत कळ। कारण भक्कम बोले आपलं महाराज लोक बोलत चले गे। खूप बोल। संत केगो ना। हा बा। संत केगो ना। काई? दिल मत दुखाओ सजन का। हा बा। सजन बेचारा रोएगा। शाबास। एक दिन उसका पालनहार आएगा। हा। तो कलागो जड़ मूड़ से हा, उखाड़ेगा। हा। कारण केच के मन कोनी दुखाणो। दुखाणो कोनी। पाप केती वच मालम छ? पाप केती वच मालम छ काय मधुकर महाराज? मनक्या मारेती पाप छ। हुड। ढोर काटेती पाप छ। आहा। छडी काटेती पाप छ। आहा। मनक्यान बोलेती पाप छ। बोलेती। नजरेती देखेती पाप छ। मनक्यान बोलेती दुखायती पाप छ। वच र। सवार पाच सगळेती काही हजार खपकाय तो पुण्य वर्ग। हवा। कारण केच बाबो, साधू संत प्रकार कान केरे छ। केरे छ। काई केरे शिवा? हा। आछो आछो वाघ भी आया, आछो आछो वाघ रे। हा। हा। आछो आछो वाघ भी आया, आछो आछो वाघ। बदनाम किदो लगाम धरा। आछो वाघ। आपण महाराज कोईतरी की हवाला। हा। आछो आछो वाघ भिया, आछो आछो वाघ रे। हा बा। बदनाम किदो लगाम तडाक रे। हा। आछो वाघ। कारण काई की आपण नट करन तोन जन्म माळो। बोल, बोल। ढेर माळो मनक्या पळन तोन कत काळो। कोनी कळ भ्या। केरी काम आडरो विया तो वोत जाणला। ए बदनामी रो मत लगाडा। मत लगाडा। कसे सारू के शिवा? कसे सारू भिया? हमारो मामा। मामा। मोतीराम छन्नू चव्हाण। तारे खांदो खांदो लगान रेवाळो। रेवाळो। आबू तारे कंती डगरगो। ई तांडेरो कारभारी। तू नायक। हाव। ऊ कारभारी। आणि ऊ चलेगो। तारो आधार तोडगो। तोडगो। दोयरो विचार असो र। हाव र। एक नंबर। एक नंबर र। हा। आणि करंताणी ऊ जोडी आज तुटगी। आणि ऊ आचो वागन चलेगो करताणी। वा, वा। आपणेन आचो वागन जाहीर। जाहीर छ। हा। पच मनक्या सोबतेर माई लायच काई? काई लायची, काई ले जावळो छी? काई लायच चव्हाण साहेब? के दो बा। लेकिन बादी दिजवा। कारण दी वाते सोबतेर माई लेन आयचा। दी। आचो किंवा बल्ला। बल्ला। वा। मनक्या वेतो कसो? कान रे, वेतो कसो न कसो। काई किदो? अन काई किदो? अन काई न किदो। वा। आचो कतरा किदो? अन बल्ला कतरा किदो? अन बल्ला कतरा किदो? से लख मेलो जाबो ढोलक्या वाळो। बरोबर छ। टोटल। हा बर। हा। कोण केमेले छ? हा, हा। देखच, देखच। हा बरं। कोण देखे वाळो देखच। हा। लखच, लखच। लखे वाळो लखच। लखच। हा। लखे वाळो लखरो छ। वा रे वा। देखे वाळो देखरो छ। शाबास। ढोलकी ठोके वाळो ठोकरो छ। हा नी। कु ठोकरो छ? हा, ओर ओनच मालम। ओर ओन मालम, ओर वाळेन मालम। हा, ओर कतरा काई वेरो तो ओनच मालम। कोनी काई? हा बरं। आणि करंतानी, हा, ये तांडे माईती, हा बरं, ये खरे माईती, शाबास, ये चव्हाण परिवार माईती। शाबास। चलो को तो हमारो हा। मामा। मामा। ये तांडेरो कारभारी। मस्त वेतो विचारो। आणि ऊ चलो को करन। हा। शिवा। हो। ई घरच कोनी। हा। ई तांडो सुद्धा। हा बनी। सुनो दिसच। ओरे बिना। ओरे बिना। ई तांडो सुद्धा सुनो दिसच। ई तांडो ठालो। लागच। लागच। हा बरं। कारण केच। हा। तांडो शोभेनी कारभारी बिना। ए, तांडो शोभेनी कारभारी बिना। कारभारी बिना रे मारे मामा बिना। कारभारी बिना रे मारे मामा बिना। तांडो शोभेनी कारभारी बिना। तांडो शोभेनी कारभारी बिना। कारण काई के शिवा? हा। मग बोलू जेबऱ्या ध्यान रेद। हा। गडबड सडबड मत करतो जो। हा, हा। तांडो शोभेनी कारभारी बिना। वा, वा। तांडो शोभेनी कारभारी बिना। कारभारी बिना रे मारे मामा बिना। हा। कारभारी बिना रे मारे मामा बिना। मामा तांडेरो कारभारी वेतो तो। ए, मामा तांडेरो कारभारी वेतो तो। ए, नानक्या मोठेना प्रेमेती बोलतो तो। अरे वा, ए भिया, ए बाबा, आहा। करण काई के आशिष? हा। काई के? हा। ई तांडो? सोबेनी कारभारी बिना। हा बा। कारभारी बिना रे ओ मामा बिना। करण बाबू? हा। ई तांडोच कोनी। हा। ई घर ठालो छ। जरूर छ। करण के छ? हा। मामा कसो वेतो? हा। ई कारभारी मामा? हा। कसो वेतो? एकदम प्रेमळ स्वभावेरो मनक्या। अरे असो सज्जन मनक्या रे। हा। आवडा जरी बालबच्चा बी आशिष। वा। तरी वोरे सोबत। हा। प्रेमेती बोलतो तो। बोलतो तो। कनाई केनी लढो कोनी। लढो कोनी। कनाई केनी भांडो कोनी। केनी बोलो कोनी। करण ताणी चालू विषय प्रिया। हा। मधुकर मोतीराम चव्हाण। हा। ये हमारे मामार। हा। मोटो बेटा। हा। सोबतच राम मोतीराम चव्हाण। हा। आणि विजय मोतीराम चव्हाण। हा। ये हमार कारभारी मामा तिन्ही छपचार। हा। इंदुरे समिती प्रत्येकी 100-100 रुपया देणगी देम आवच। वा, वा। धन्यवाद, धन्यवाद। हा। चालू विषय सुरुवात। हा, वा। कारण काई के? हा। पाचच बेटा, पाचच पोरिया। ए, पाचच बेटा, पाचच पोरिया। करण काई के शिवा। हाव। ई मामा, वा, आजे लगू ये तांडेर जिम्मेदारी समाळतो लायो। जरूर। आणि ई जिम्मेदारी आज मधु भेनोई प आवगी। हा, हमारा मधुकर चव्हाण। हाव। ये परी आवगी छ। वो कारभारी हो। कोनी काई? हा। बाबा। तमार दोई जोडी एक नंबर जमगी। बाप कसो वागो, हा, बाप कसो रो, हा, आणि बाप कसे प्रकारेती वागन चलेगो। जरूर। ई हमारो मधुकर चव्हाणेन शिक जायला चावछ। शिक बाबू। हा, बरं। काई काई करत शिकाय। कोनी का? हा। कारण के छ, वा, ई जीवन बार बार मळेनी। मळे वाळो छे। जीवन मळो छ। हा। संत केवळ, क्या लेकर आता जगत में? क्या लेकर जाएगा? बांध कर आता बंदे। हाथ पसारे जाएगा। कारण म्हणजे क्या? अपने एक घर को जाएगा। कारण के छ? आजो, आजो रे भाया, बोरा दिए। आजो, भाया। वा।